रूपा, ओ रूपा। अरे थारे जीजी रो डेढ़ कोड़े गयो रे? बाळिया कोड़ीन जाया है सुबह पहली। अजी बाळिया कोड़ीन जाया सुबह पहली। आज यो कागलो या कोयल की यार मीठो मीठो कियां बोल रियो छे? कागलो तो मीठो मीठो ही बोले छे, पण थाने लागे नी के? थारे कोई दिमाग में कचरो फेंको या कोई थारो मीटर खराब है या कोई तनिया राती तो आ रियो छे, हैं? रोजीना जाओ तो जुंडे गयो छो, कोड़े जाओ छो मैं? रोजीना कोड़े जाओ था? खेत में जा रहे हो और कोड़े जाओ लो? अच्छा, खेत में जा रहे थे कईं? हाँ। अरे वो एक काम तो थासू। कईं जा रहे हो काम बताओ। बड़े 1500 रुपया चाहिए था। अरे थारी माँ दे, राबड़ी का जब दाता सु खा। राबड़ी में कईं आज गुठला पड़गा जो आज दाता सु खा ले बस। तो फिर अब 1500 रुपया में भी गुठला पड़गा। क्यों? क्यों कईं? 2 महीना से मांगी जो फिर गुठला पड़गा। काय कर ली तू? बड़े दो भैंस कराऊं ली ने। अरे, थारा कपड़ा लत्ता की कमी रहेगी। कमी तो मने एक साल लगी है कपड़ा में पैर तो चेंज कोन करो भी। धड़ा की दियो रे तो बार बत्तीसी बार आ जाली। कपड़ा कराओ ली, गया महीना में दो भैंस कराई जी। हर महीने थारा चालो है को, है? गया महीना में दो कराई जी, मैं तो थाकी भेणा आई जी, लेगी राखी पर मन तो चाहिए ला पैर बना भी। ओ, तू बारी दीपिका पादुकोण, हाँ, जो रोजीना तने कपड़ा चाहे जे भाई, अफल मांगी शूटिंग में जा रही जे। अरे मुंडा में ये बात निकल गई कियां भाई रोजीना ही कपड़ा चेंज करे, तो हम खुद में देखता गए एक साल दिन पहरता। है जे तो, एक साल ने कहा जे दौर फेर ले मगर मैं तो मैं दो दिन काम काट दूँ। थारी बातें हो, कोई बातें हो तो मोयो को, मोयो का ना हो जा। अंडी ना। मोयो कियां देली, मोयो कियां देली। थारा भरोसे जी रियो छूं मैं मोया ताणी। मारा भरोसे तो मने ही परणे ले आई जो। परणे ले आई जो। कोड़े परणे ले आई? मारी बात सुणे। हाँ? मारे भी ओबरी के मायने पड़्या छे। 1376 रुपया से ले जा। 150 रुपया तो कम छे फिर भी। ओ तो 150 रुपया थार घर बना लीजे, हैं? खुद गई बाई जी के भैंस आओ जाए, बस तो 1 रुपयो न काटिया। काट काट तो सारन खुद ही मेल ले देबा कने। मेल ले जा। वो ब्याव को भैंस जी के मायने 251 रुपया पड़्या छे। काट लूं कईं? मैं काटूंली कोन के, 150 रुपया कम पड़ रहे जो। हाँ, तो 150 छोड़ जाते, बीड़े का ही रुपया कोन आज। 100 ही बचे ना, 150 काटे बचे। चौका है, चौका ऊंदरी। अब तो चौका भी लगे आया ना, ऊँट पहाड़ के नीचे। ऊँट तो आवेला पहाड़ के नीचे, कोड़ जाला। तेरे लिए इस दिल में कितनी मोहब्बत थी, तुम जान न पाओगे, तुम पहचान न पाओगे। ओ छोड़ के जाने वाले, तू वापस ना आइयो। हम बड़ा बदल चुके हैं हम, हम बदल चुके हैं हम। माली लीच तू के करेगी देसी बालक गामा के। ए गेरी में पाछे बजा दूं मारी जैसी बुआ जी ने। ओ बुआ जी, आजा, आजा। ओ चरखा कौन को उठा ले या? अरे, ओ दो के मुंह मतलब फॉर्च्यूनर गाड़ी लेके आया हूँ मैं। मुंह धो के साले। सारी बातें गाड़ी जोर की आवाज ही कौन कर रही है? दूल्हा हाथ धोया होगी। हाथों को सैनिटाइज करो, फिर गाड़ी के हाथ लगाओ। ओते। हटा रे गाड़ी मारा। खेले गाड़ी। हटा, हटा रे। तालो जावली करो तो के अंदर। ओ बुआ जी। बुआ जी काय कर लिए बार पाछा रख देगा मत देख मत। हट जा। बुआ जी, बुआ जी कर दे। वो बाजी कोई को मांग के साथ ले रहे तो लो कहीं। गाड़ी क्यों नहीं है? कौन चलता तुझे दो करे तू? अरे बात है भाई, गाड़ी तो जोर। ले हट रे यार, साइड में ले आते रह मैं। ते कोड़ जाओला? बुआ जी लेट जाऊला, काना कर जाऊली बा। अरे थारी माँ देव है। ले चल लगे आगो के तू? हाँ बुआ जी, बैठ, बैठ, मैं लेता रहूँ, आजा जल्दी से, हट रे, हट रे, हट रे। पैसा लिया तो पे माओ मैंने। ठीक, ठीक लिया, ले बुआ जी साइड में। आजू बेगी क्या दाई गुंदेर चाल्या? हाँ, गुंदेर पर जाएगा जा। मैं तो दूसरी जगह जा ले जा। कोड़े? बुआ जी को पता है, मेरे को पता नहीं है। हाँ, ओ भाई, हाँ, कुड़ गया चाले हो? दोस्ती से हमारा की। कैसी दोस्ती से? दोस्त तो अंदी वो छोरी गोली गोली सी, दिखी लियो। समझ तो मैं पहले ही को तो छोरे की थी, आ स्कूटी तो। देख, सब ज्यादा फ्रेंड हमारी छोरे ही, छोरा जो मैं दोस्ती कोन बोलूं। मेरे को छोरे अच्छे नहीं लगते साले। तो छह ही लुगाई की जान लागे थे। तू ये लो लुगाई की जिया तू। जर्सी खेड़ा। तू आज जर्सी खेल रही। अरे ज्यादा मत बोल, मार फिर जुड़ो थारा मैं। हेलो, ज्यादा मत बोल। फूफा जी, फूफा जी की जगह। तेरे पता होता ना, फूफा बदमाश है। मन बता यार, कैसे बदमाश चाले थे यार? कौन चाला हाथ लत? रूपा। हाँ। यार मन भी बताओ। ले, मैं ले चला। भारी जल्दी है रही है, तन्ने की गाड़ी में बैठ बाकी। हटा दे तो हाथ रख लो। ले देखा दोनों बैठा रे बाहर। अरे हाथ रख बचा रे यार। ए बार बोजी तो खुआ दे रे यार। काई की बोजी का हाथ रख? इसी खुआ दे, थार सकन। ले गुलनिया सर के थोड़ी सी। प्रसाद की मूर्ति भतीजी तन्ने चिकवा दे। ओ बाजी डिस्टर्ब मत कर, कोरे जाऊं तो नात मत करया कर। थोड़ी सी भोजी को दे रे यार। वापस आ लूंगा पहले। बुआजी। ए, लेकिन छोड़ रहा वापस आ। अरे ले रहा हूँ ना, कर आई, माल गलने दे 3 दिन था नहीं। बोल तो मैं नहीं अल्लू बना रहे थे। अल्लू तो अल्लू ही बनाऊंगा तो। थोड़ी सी मुझको दे। बुआजी समझाई। अरे करम पूता तू जावली है। सिखवा दे यार, मारी मन की मन में रह जावली, थार सगन में किसी का डेम का तो बेटे ही कोन। दे। अरे थारी बाजार है, तब कहीं चली। अरे चल रात रात। मार के दो मिठाई ले दे सीमा टॉफी। Bye bye, बाद में। ओके, बाय, बाय। ले पकड़ थारा फोन तो ले ले, ले से तो जाओ मैं। सुने? हाँ। फिर मैं भी पटवारी के गए थे, मैं दो एक कच्चा सुआ एड़ा थे। हाँ। मैं ले आऊँ छू। ठीक, ठीक, बाय, बाय। यार, पर पटवारी के छोड़ जाने। हाँ, बुता दो कर जा, अब लो। दादो तो कोड़ा नहीं लो। अरे, सोड़ा काका सु मलवा गेट सुबह को। हाँ, फिर कहते से करा की रुका लिया, मैं लेट से तो जावला अब मने। कावी की फुटेड़े जे। फुटेड़े तो कहते जावला, तो कहता जो। चोको, स्वीट हार्ट। ओ, थारे मादे भाई। काम तो जबरो ही छे। आवला जद भोजी खावला। ले जा तो पटवारी के चलिया। आया रोटी तो सरवणियों के खा लियो। काई रोटी बनाई, मजा ही आगो। और चटनी, मजा ही आगो मने आज तो। और काई दही छो, वाकई में बढ़िया खाना बनायो, मुझे एक नंबर मजा आयो। ऐसा खाना आज तक जिंदगी में कदी कोन खायो मैं। अब काई करा, अब सोई जा पर थोड़ी देर। हाँ। अरे माखन भी चर लेवा दियो, खुद की चरा चरा दूध बेच बेच रे पिसाड़ा है। माखी तो दंत्या दो कड़ को दूध देव जी भी ढंग से कोन दे, आधा किलो ही दे रे जे। अरे, कुण छे ये? मैं जैकलिन फर्नांडिस। हैं? जैकलिन फर्नांडिस बोल रही हूँ। अरे बारा, आगड़ी आओ क्यों तो पाछा काई छे? अरे बाप छे, आगाड़ी ना होने पाताड़ी काई छे, अखड़े थी। मारो बाप तो साला कद कोई मर गो, मारो बाप तो बदे। ए, पापा जी! ए, ये बाप बनवा कोशिश कर रहे थे, दोबारा आओ। रुक जा, रुक जा, मार से बात कर भाई, कोशिश करे। हाँ। हाँ, देखा, ताका संदेशा ना नहीं करो। मैं कह रहे थे, या फालतू की औलाद की पैदा करेगा। ये न तो एको ब्याह हुए और जगह जगह मत और दे रहे थे, बलार तक को ढीम डोल। इसको भी ले जाओ साथ में। अरे साला ब्याह में बड़े तो मार लो। बताऊं क्यों? क्यों? वो डोकरो काल ये क्यों जा? का अंड बार 15 एक साल की छोरी छे ने, जिकी मम्मी छे एक 45 साल की, जो अंड आई थी जिन तड़र पटकुला जेल लीजे। बारे चौका लकड़ शिकार का इन 15 साल की छोरी बाद में काय कर ली? बिकी मम्मी, 15 साल की छोरी की मम्मी तो 45 साल की। अरे ऊंट सुधर जा रे, सुधर जा, ऊंट सुधर जा। मैं चड्डे कौन से मारी बता? थारे चड्डे तू ही पेर मेरी लोग, मैं थोड़ी पेर रो थारे चड्डे नहीं यार। अरे तन सुआ बाबा दानी दियो तो यार। मैं तो जी दर्जी ने दियो जो ने। हाँ। जो ये मान ले वो धंधो बंद ही करवा लो सब। धंधो भला ही बंद करो यार, मार चड्डे तो दुआ। अब इयां तो पूछ क्यों बंद करवा लो थे? क्यों? बीकी दुकान में रात ने डाको पड़े थे, पूरा ही कच्चा बनियान गए पका, ऐसी गैंग आई थी कच्चा बनियान वाली जो। अरे थारी माँ दे, बोता ना लुबना दी और तू लुबन को। अल्लू कोन बने साला, मैं खुद जा रहा है तो सीसीटीवी में फोटो दिखाई, चड्डा बनियान पेरेड़ा, चड्डा बनियान पेरेड़ा, छोरा है तो 20 जना एक साथ, और आता ही थैले के थैले भर ऐसा गया सुसाट में सही। फालतू का ज्ञान मत दे, ओ लटकना रोडा का मन मारा चड्डी बनियान दे उल्टा। चड्डी जी बनियान कोड़ा मांग रहे थे बीच में। हाँ, दोनों चड्डी दे मारी। भाई भी गई, चड्डी भी गई है, मान ले। रंडवा देख, मैं तेरे राजी से समझा रही थी, मारा चड्डी दे दे चुपचाप सु। हाँ, तू तो इयां करे जण मैं झूठ मेरे जार लिया तो बिकन जा, पीसा मन तोड़ दियो तो बिन दे रही तो। अरे डाई टेकता टेकता तो दूसरो मंडा आई जो चड्डी बनियान लेबा, और तू बार भी दे दियो। सुआबान कोन देतो कहीं, सुआबान तो देर को छो। दे दियो सुआबान, मैं लागे तू ही फेलियो दिखे थे। मैं तो काई कोन फेरे पर नाड़ा नाड़ा करे पड़े जो ले जा जी बन। नाड़ा का रोला गई। अंडे बांदर घूम जे नाड़ो नाड़ो के चड्डी तो। हाँ, तू ही बांध ही थार लोग आया हो, जेका गागरा का नाड़ो बांध लीजे। मने काई ज्ञान दे रही छे ज्ञानी। मार लोग आए ने पैराऊं लाई जींस और बुशर्ट, नाड़ा को लपड़े को राखो। मैं ज्ञान ढूंढ का थारा चारी मेर। चुक ले जा थोड़ा सी थार कन कम छो तो। बड़ा, बड़ा ले जा। चुक ले। चुक ले, चुक ले। जातो जातो भी भैंस ने भी उड़ान घेर जाजे। भी घेर से, काम बचे तो बाहर करे। भी घेर से का बाढ़ में कुछ चल नहीं दबा। कोटी पटका ले यार। कोटी में पटक्या, अनिल खंदा जाजे। ओए कच्छा। हाँ बनियान। क्या प्लान है? प्लान तो पता नहीं यार कौन सा है। अबे फिर ऐसे मुंह उठा के आ गया क्या? मुंह उठा के क्या है यार, चोरी करनी है आज अपने को। अरे तो अपन तो रात में चोरी करते थे। तो आजकल दिन में भी करेंगे यार, कमाई कम होने लग गई ना। अच्छा अच्छा, अब तो दिन में भी सिस्टम फाड़ेगा? दिन में सिस्टम फाड़ेंगे आज अपन। अरे कोई बात नहीं, ले चल फाड़ेंगे, आजा। क्या फाड़ेगा ये तो बता दे। अरे सिस्टम, सिस्टम। सिस्टम नहीं, तिजोरी फाड़ेंगे अपन। चल। आज जैसी तेरी इच्छा, चल। हसीना? ओहो, लाइट आई कोनी आ री। अरे पावणा, ओ पावणा, अरे लाइट आ कोनी आ री। अरे कोड़े गयो? गुल्लन, ओ म्हारी बेटी गुल्लन, या भी कोनी सुण री। रूपा, ओ रूपा, अरे कोड़े गयो सारा का सारा। अरे लाइट आ कोनी आ री, नींद खराब आगी। गए होलो कोई काम वाम करवा। ले मैं भी जाऊँ जब तक भैंसा ने संभालूं। अब लाइटा तो छे कोनी, आपां भी काई करां। भैंसा ढंडा भी कोनी दिख री और बारिश भी आ री छे। अब काई करां, और लाइटा भी कोनी आ री। एक काम करूं, अंदर जा री बैठ जाऊं, और तो काई, जब लाइट आएली तब सो जाऊंला। हाँ। ए कच्छा। हाँ बनियान। अरे क्या किया जाए रे बुड्ढे का? इसको मार दिया जाए या छोड़ दिया जाए? यार क्या बताऊं यार, इसके पूरे घर के अंदर सिर्फ दो कच्छे मिले हैं यार। उसमें से भी एक कच्छा फटा हुआ है। अरे घर की छोड़, इसकी धोती के अंदर कच्छा नहीं पहन रखा है ये। इतना फटीचर है क्या? हाँ यार। अरे तेरे से अच्छे तो हम ही अच्छे हैं, हमारे पास दोनों के पास कच्छा और बनियान है। जब ही तो हमारे नाम फेमस है, कच्छा और बनियान। बता अब तेरा क्या किया जाए? क्या किया जाए? अरे मेरे को तो ऐसा लगता है। रुक जा, ये तो ऐसे बोल रहा है मेरे पास सोना चांदी पड़ा है। अबे हमको सोना नहीं मांगता, हमको चांदी नहीं मांगता, हमको नाड़े वाला एक कच्छा मांगता। और बनियान भी मांगता। समझ गया, हमारे को कुछ भी नहीं चाहिए, बस कच्छा और बनियान चाहिए। बोल कहाँ कहाँ पड़े हैं फटाफट। अरे ओए कच्छा। हाँ? अरे मैं ऐसे कह रहा हूँ, कोई आ जाएगा, जल्दी से निकल ले। अपने को यार अब धंधा चेंज करना पड़ेगा, इसमें कमाई नहीं है बढ़िया वाली। अभी तो निकल। थारी माने ओ, चालता गेला 250, 250, 500 रुपया को और नुकसान है कोई की मालूम। कच्छा बनियान कच्छा ही लेगा तो और काई कोनी लेगा, जो भी रात ने लेगा। मने लागे छे कि महादेव वो दर्जी बेच दियो, दिखे छे कोई और नहीं। पण ले जा भी सके छे, आजकल जमानो खराब है। ये महादेव ससुरो कोड़े गयो? ससुरा। ओ ससुरा। ससुर जी। ओ ससुर जी। मने लागे छे माल जा दीखो वो तो भाया सरुण्यार के खा रोटी भूंडे सोगो दिखे छे। बास्ती लगवा दे आज ये लो हार। लावड़ तो आराम कर लिया थोड़ी सी। गुल्लन भी कोनी आई दिखे। ए कच्छा। हाँ बनियान। अरे यार, पहली चोरी में यार कोई मजा नहीं आया यार। कैसे मजा नहीं आया? मुझे तो बहुत मजा आया है। अरे किस चीज का मजा यार, दो ही कच्छे मिले सारे, वो भी फटे हुए मिले। अरे ये देख बुड्ढे का माल। अरे तो अपन को माल से क्या मतलब है, अपन तो कच्छा बनियान चोर है रे। तो कोई बात नहीं है, दूसरी चोरी करेंगे एक और, उसमें मारेंगे बड़े कच्छे हाथ। हाँ तो फिर तेरा डायलॉग बता वो वाला। कौन सा? वही बोरी वाला। हाथ में ले ले बोरी, चल करते हैं अब दूसरी चोरी। अरे देख क्या किस्मत है रे, दूसरा माल आ रहा है, चल चल। चल चल। रूपा। हाँ बुआ जी। वो तो माल का कपड़ा सिल बड़े 150 रुपया को कोनी छोड़ी रे। अब बुआ जी थारी बाई ले तो म्हारे तो छो कोनी दे। माल जाती का सारा कपड़ा बिकन तो ही मैं देखी मैं देवली अबे कोनी दी। रोक, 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 रोक। हाँ बुआ जी। खड़ा कुणा करे? ओए चल तेरा कच्छा निकाल। मैं पहनता ही नहीं, मैं तो पैंट पहनता हूँ अंकल। अरे कच्छा निकाल। वो गोली छुड़ा दूंगा इसके, कच्छा निकाल जल्दी से। ए, कौन सा बापड़ा हाथ रे टाकन थे? अरे ये रहा, ये रहा, इसमें, इसमें। ए बापड़ा, ये तुम्हारा बेस है। अरे मेरी बीवी के काम आएगा, छोड़। चल, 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 चल। मैं गादी, अरे मारी कोनी गादी, गरम पूता कोई और की जा। अब बुआ जी रे बाल गरम पूता माली कोनी गादी। अरे बापड़ा, कौन मांगे थे? अरे ये स्टार्ट नहीं हो रही, भाग यहाँ से, भाग, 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 भाग। अरे मारा बेस दे दो ना, वो देखा है? वो 1500 रुपए को ले रहा है, निकाल लेगा गरम पूता, मार जाती है, मार ताड़ी बैठे पड़ा था कहीं। कौन सा है? वो बाहर मारती गाड़ी में लेर दार भागता, मैं लगी पड़ा देता आपा। बुआ जी, कौन सा बुआ जी? तो मन कहीं दे नहीं दो, 400 का आगा। मल्ला की देख। बाबा रे बाप, घणा कपड़ा धो रहा गेला, ये बार मनखा को जीव निकलता तो दे रे। गादी नो बाग तो कलम फूटा। चालो अपने बाप, घणा और कोड़ा आ जाता दोबारा। ये फोन गला मेला अगले बार ले जाता। सत्यानाश करम फूटा हो। कोई बात कोनी लोली, कोई बात कोनी। ये सोच ना, आपा तो बच गया, अपन में आ जाता तो, हैं? थारा फूफा जी लड़ा लो, अपन पूरा पैसा भी उठाया यार। बुआ जी, जान से प्यारी काई चीज कोनी, तू टेंशन मत कर, मैं समझा दूंला फूफा जी ने तो। ये रडारी से काई आ गई? अरे फूफा जी, एक दुर्घटना हैगी। काई? बहुत बड़ी दुर्घटना हैगी। काई हैगी था? कोनी बताऊं करम फूटा, मैं तो पहले ही लो चालियो छे। अरे पछे तम गाली होल छे। अरे बता काई को? मैं तो ने सामान ले और आला था ना गेला के मीने, आपने नलो था ने। हाँ, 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 गेला में ही आओ, सामान ले रहा हो जो। नहीं, मैं नला के मीने रह रहा था। नला में रो बन गया था फिर ते। बन्नी का पानी भरे तो जीसू। नला के मीने जो ने दो आदमी आया, कच्छो बनियान पहन और मुंडा ने ओढ़ रे। बुआ जी जो कपड़ा ले रही थी, मैं लूट लेर भाग गया, स्कूटी में लेर भाग गया जा। मैं तो किया किया कलकलाल बचा लिया या। कच्छा बनियान वाला? अब पता कोनी बुआ जी, पहन तो बिया ही मेल्या जा। कपड़ा ही छोटा छोटा कपड़ा पहन मेल्या जा। सारी बात है, वो पटवारी कने गयो छूं मैं भी। हाँ। वो मने कह रहे जगह ते, बस चड्डियां तो कच्चा बनियान वाला लेगा बताओ रात ने। चड्डियां सुवाई एडी मारी। तो काई फेल मतलब काई, मैं समझू तो ना। मतलब मैं समझ गो। ताई। मतलब थारो भी समझ गो, रिको भी समझ गो। कच्चा बनियान वाला का करबाय ना बेटा, हैं? कोड़े गया था पैटीज खाबा, आलू बना रहे थे मैंने, हैं? या शौकीन कड़ी से 1500 रुपया ले के भाई। ये छोरा ने पकड़ रगड़ को दे, देखो कशा लोई काट गई के। ये तो पैतरा अपना रहे थे भाई, हाँ, ये तो दामो को ना, ये भाता तो लबाई आपा। ऐसा नहीं पैतरा कोने पड़ावा के छोरा का आती पाड़ दिली में खाबा के तानी। पूरा अंदर ले फोन कर, फोन कर उगने, जिकन कपड़ा ले जिकन फोन कर। बाहर सच की सच, दूध की दूध, पानी को पानी, अंडे ही जालो। ले मैं कर रहा हूँ। हाँ, हाँ, कर, कर। माल जादी की तू जोरी सु डंका का तड़ंका लगाओ थे। मल भी जाओ लन, जद भी यकीन कोनी हो तन तो। और तो कर बात, कर बात। हाँ, पिन झूठे कितनी बार। क्या कर लेना ते बोल ली मुंड में। हेलो, सावित्री। आई हाल चाल? आओ एक बार बाड़ी, आजकल तो करावड़ी। अच्छा, तू ये छोड़ मारी बात सुने, गोलड़ थार कने कोई कपड़ा लेबा आई, बताओ जी। आई जी। कत्ती देर की आया? चलो ठीक, ठीक, ठीक। सारे बादे कच्चा बनियान वाला था, कपड़ा ही लेगा। हाँ। इन्हीं और गिरे तो चड्डी दे, तारी चड्डी दे, ये तो पैर में ले कौन सी नहीं चड्डी लेगा तो मैं नहीं। हाँ, आ तो भाई आली जी जो पहने कौन गयो? जो करी हो तो बचगी। मत फेर वो कर। अरे गाड़ी ले जा, छोटे बाप ने कोई दूसरा के उठा ले जाओ तो थोड़ा पैसा देवाला अपन। हाँ, बाल मेल फूफा जी जावला गाड़ी छो तो आप तो नहीं चल, चल फूफा जी, मन तो डर लागे छे। अरे गाड़ी का तो डाली टैक वो थारा बाप पड़ छे। हाँ भाई, बल्कि सुन यार, रेट बताओ तुम। सुन यार, का तो वो अब तक ही कोन आयो। 3 घंटा तन गया है यार, 3 घंटा ही मनेगा। तो लुकवा लो कोन, मेरे को गंदे करी को हाथ से देर तो रुको कोन, मैं कोरे। तुरंत सर फोन करवा दे, कोड़े बात की लगी। ये मादे मारे छाती पर ही मूंग दले तो सारा का सारा ही है। हैं? रस रोड़ा बाद में करता रहा। अरे थारे जीजी रो, एकड़े तो काहे करे यहाँ? बोलो तो सही हो। इनको बांध को। खुद ही बंद को लो, इनको बांध दो खड़े। मुंडा पे कौन कौन सा दे दो? खोले क्या मुंडा? खड़े कर इनको एक सारे और आओ लो यो। ताए को दादा? हैं? अरे वो कच्चे बनियान वाली गैंग आ गई, मैंने अंडे बांध गई। कच्चे बनियान वाली? हाँ, कच्चे बनियान वाली गैंग आ गई और अंडा से दो तीन कच्चा भी चुरा ले भाग गई। हैं? हाँ। अरे थारी बात, ये काहे को? ये के लेगे रे बापड़ा के चड्डे में। हैं? अच्छा, के बात है, कच्चा बनियान वाला अंडा कुड़ कुड़ के कच्चा लेगा, ये बात है। मने काई पता, मने तो अंडे भाग दी। थारी थोड़ी लेगा तो कच्चा। नहीं, नहीं, नहीं। पर तू तो फेरे ही कोन थारी जिंदगी में ना फेर। हैं? बुआ जी। हैं? मारी बात तो दिलेर भाग। कसी, कसी? मैं बात री तो दिलेर भाग, करम फूटा। थारी के सारे मारी सुकरी जी भी वो काई हो। पता तो काई भी तो दिलेर। मारी तो दिलेर भाग, करम फूटा यार, बुआ जी। मारी भी कच्ची लेगा रहा थारे बात। बुआ जी की भी ले लो। अरे, सोरा की नी लेगा रा। अरे बाले, एक तो चड्डी जी भी लेगा रा करम पूतो। अरे थारी जीजी रो, तू कच्चा बना तो रोक तो। मैं कैसे रोकता हूँ, वो दो जना जो मैंने अंडे बांध को। चल कोई बात को, लेगा तो लेगा, कच्चा ही लेगा, चल। ले खड़ो, आ के तो भड़े, मजो तो न कड़े। मारी चड्डी, इतनी जल्दी क्यों चली गई तू? चड्डी का बना मैं काय करूँला, के मत। तारी तो बता 10 साल और पहनते, तू कोरा चल गई है। तारी तो 15 चेक नहीं है तो एक ही में। मारी तो दो ही है, जो भी काल ही है, तार पर सुखा दिए जो। रूपा। अरे थारा ये एफएम रे बंद कर रे यार, ही कर दियो यार। एक ही तो चड्डी जी बाकी चल गई रे। कोई बात कोनी, कपड़ो लिया वाला और सुआ ले लाई के मत। और सुआ ला दर्जी के। मारी सोगन का? थारी सोगन चौकली लेगा तो साला ही फाट गई जी। फाटड़ी घणो काम करती बा। हाँ, दुखता ही नहीं जी, आलू। ऐसा माल कोड़े मिलता आजकल। 5.5 साल से बोल दो छेकला यार। दुख ये ये बाबूजी का तो कोई चलता ही कोनी आवड़ा से। दादो मल जातो ना तो कोनी तो तुम्हारी चड्डी की जिम तो कोनी तो। ओ बेटो देख तो क्या लीजे। चड्डी कोनी पेरे? चड्डी कोनी पेरे, तारी बात भोजे की रही क्या? बाजी तू मत लो दे। ले आओ तो। आ जाओ, चलो। ले, इन छोड़ रे भाई, इन भी छोड़ दे। ओ तो शुक्र कर भाई के चड्डी ना पहन मिले। शाम ने छोड़ रहा हूँ ना, जाओ भाई, आराम कर लो थोड़ी देर। ला, अब लेगा जो लेगा तो लुट गई की बात है। अच्छा कच्चा बनियान वाला है।